जि मल्ल के सुन्दर, छिकपिं सकसितं हनाबना चाहिँ तयाच्वना। थौं छिकपिनि न्ह्यःने छगू जिगु न्हूगुपति सफू, खुगूपति उपन्यास, न्यागू उपन्यास जिगु पिदने धुंकल, छिकपिन्सं ब्वना नं दयेधुंकूगु जुल। आः न्हूगु उपन्यास कथं जिगु थ्व हे वइगु यंला थ्व चतुर्दशी खुन्हु, अथे धइगु थ्व असोजया 11 गते बिहिबार थ्व येँया नेपाः बैंक्वेट खुसिबुँइ सुथसिया 8 ताः इलय् पितब्वज्या जुइत्यंगु दु। येँयाः पुन्हिया झ्वलय्, येँयाः पुन्हिया लसताय् झीसं गुकथं दँय्‌दसं कुमारी माजुयात हनाच्वना, कुमारी माजुया जात्रा यानाच्वना। झी सकसिनं कुमारी माजुया विषयलय् आपाः भचा चाहिँ फुक्कसियां स्यूगुपति खँ जुल। तर कुमारी माजुया गु झीसं हनाच्वनागु चाहिँ संस्कार, झीगु चाहिँ परम्परा खः, झीगु आस्था खः। थुया ल्यूने सुलाच्वंगुपति अतिकं हे मूवंगुपति गुगु मिथक चाहिँ दु खः। व मिथकया बारे जिं स्वयेबलय् अप्वः झीसं चाहिँ सियाच्वंगु मदु। थ्व हे मिथकयागु चाहिँ लिधंसाय् जिं चाहिँ कुमारीयात मू पात्र दय्‌काः कुमारी धइम्ह झी नेपाल मण्डलया आदिवासी नेवाःतय् लागि गुलित महत्त्वपूर्णम्ह पात्र खः। अले व महत्त्वपूर्ण कुमारी मय्‌जु व पात्रं झी नेवाःतय्, अले चाहिँ नेपाल मण्डलया बासिन्दापिनिगु सुरक्षाया लागि वया संरक्षक जुयाः छगू ऐतिहासिक कालय् गुकथं चाहिँ वय्‌कलं चाहिँ वा वसपोलं भूमिका म्हितल धइगुपति विषयलय् जिं चाहिँ थःगु उपन्यासयात चाहिँ न्ह्याकातयागु दु। व उपन्यास झन्डै झन्डै 250 पौया चाहिँ उपन्यास चाहिँ दु। उपन्यासय् मूलतः कुमारी माजुया विषयलय् जिं कनेत्यनागु, जिं न्ह्यब्वयेत्यनागु खँ चाहिँ छु धकाः धाःसा कुमारी माजुया पाखें झीगु नेपाल मण्डलया संरक्षणया लागि, रक्षाया लागि गुकथं छगू नायक, नायिकाया चाहिँ वीराङ्गनाया कथं चाहिँ गु भूमिका म्हिताक्यन। छम्ह असुर गणनायक चण्डासुरया विरुद्ध ल्वानाः उया पाखें चाहिँ झीत गुकथं चाहिँ मुक्त यानाबिल। उलिसिबें नं महत्त्वपूर्ण खँ चाहिँ छु धकाः धाःसा चण्डासुर कुमारी मय्‌जुया थः हे यःम्हपति चाहिँ मिजं, तर व थःम्ह यःम्ह मिजं खःसां नं देशया रक्षाया लागि थःगु मतिना, थःगु प्रेमयात चाहिँ बलिदान यानाः व यःम्ह मिजंयागु चाहिँ ज्यान कयाः, प्राण कयाः झीगु नेपाल देशया चाहिँ रक्षा यायेगु लागि चाहिँ गु भूमिका म्हितल। व भूमिकायात जिं स्वयेबलय् झी नेपाल देय्‌या सकल मनूतय्‌सं चाहिँ छगू हःपाःया कथं चाहिँ कायेमाः। कुमारीयात चाहिँ झीगु चाहिँ छगू प्रेरणाया स्रोत कथं कायेमाः। नाप नापं चाहिँ कुमारी छगू उज्याःगु चाहिँ मतलब चाहिँ प्रतीक कथं चाहिँ झीगु न्ह्यःने दु। थौंकन्हय् विश्वय् धर्म, सम्प्रदाय वा चाहिँ आस्था, परम्पराया चाहिँ नामं छगुलिं मेगुयात क्वय्‌केगु, छगू मेगुया दथुइ चाहिँ छगू ल्वापु खिचा चाहिँ ज्या यायेगु, अले चाहिँ मतलब हिंसात्मक वातावरण ब्वय्‌केगुपति गु चाहिँ घृणाया चाहिँ छगू वातावरण चाहिँ थौंकन्हय् ब्वलनाच्वंगु दु। झी नेपाल मण्डल दुने अनया स्वभाषी झी नेवाःतय् छगू अज्याःगु बांलाःगु चाहिँ परम्परा दु। व परम्पराया चाहिँ छगू प्रतीक कुमारी जुयाच्वंगु दु। कुमारी बौद्धतय् लागि नं आराध्य देव खः। शाक्त हिन्दूतय् लागि नं उलि हे हनाबना दुम्हपति देवी खः। शैव तान्त्रिकतय् लागि नं उलि हे हनाबना दुम्हपति देवी खः। वैष्णवीतय् लागि नं उलि हे हनाबना दुम्हपति देवी खः। थुकथं चाहिँ मतलब विभिन्न धार्मिक सम्प्रदायया छगू मंकाः प्रतीक कथं झीगु समाजयात समन्वय व सद्भावया निंतिं चाहिँ मतलब कःघाना तःम्ह पति छम्ह अज्याःगु मंकाः प्रतीक, अले राष्ट्रया लागि थःगु चाहिँ सट्टा निजी स्वार्थयात बलिदान यानाब्यूम्ह पति छम्ह देशभक्त, छम्ह राष्ट्रभक्त चाहिँ मय्जु, झी नेपाःमिया म्ह्याय्मचा, छगू नारी वर्गया प्रतिनिधित्व यानाच्वंम्ह पति व पात्र कथं जिं थ्व उपन्यासय् न्ह्यब्वयातयागु दु। झासँ छिकपिं सकसितं थ्व हे वइगु बिहिबाः अथे धइगु चाहिँ 11 गते यंलाथ्व चतुर्दशी खुन्हु नेपाः बैंक्वेट खुसिबुँ येँ सुथसिया 8 ता इलय् झी नापलाये। व सफू पित ब्वज्या झःझः धाय्क चाहिँ झीसं चाहिँ क्वचाय्के। लसकुस।